कवी शमशीर बुडोली हाच्या बिहारी भाशेच्या कवितेची कोंकणी अनुवादित कविता अशी आसा. कवितेचें नांव भिकारी उबो जाताना. त्या एका वायट घडये पावुल्लो उजवाडांतावन काळोखाक. त्या एका शुभ घडये परतलो काळोखांतावन उजवाडाक. त्या एका शुभ घडये परतलो काळोखांतावन उजवाडाक. काळोखांतावन जल्मून पावलो उजवाडाक. मुझे बिलकुल नाही कोणाची गी सूख. दुबळीकायेच्या सुळयेंत शिरकोन वळवळोन वड्डायले हात हेरां कुशीन. दुबळीकायेच्या सुळयेंत शिरकोन वळवळोन वड्डायले हात हेरां कुशीन. कसली ती घडी वाडच्या पयलेंच जल्मदातारां गेलीं सांडून. एक सुर्या जिवाक जाय न्हय आसरो. आसरो सोदून पावलो भोव पयस. मेळ्ळी ना ससाय थकोन गेली कूड. जियेलो हात हालोवन परातून दुडू मागतना हेडायतेलींच सड. जियेलो हात हालोवन परातून दुडू मागतना हेडायतेलींच सड. ती कसली एक घडी खिन्न मत वयस्सिसपरी उठली जावन प्रसन्न. निमाणे थरी लाभली खरगल्ल्या मतीक थंडाय. तो कोण महापुरुष हावणे ना. अस्कत जिवाक दिलो आसोर आसरो. हेडायतेल्यान थावन सुटोन जिखून आयलो. अस्कत जिवाक दिलो आसोर आसरो. हेडायतेल्यान थावन सुटोन जिखून आयलो. इतलेंच पुरो आसलें म्हाका जिणी जिखोवंक. उबारिल्ल्या हातांक म्हज्या जोड मेळोवंक. हात उबारसो हांव शिकलो हात धरूंक. मतींत सदां दिता अर्गां त्या महापुरुशाक. हात उबारसो हांव शिकलो हात धरूंक. मतींत सदां दिता अर्गां त्या महापुरुशाक. हावणे ना तो कोण म्हाका जिकयल्लो. हावणे ना कित्याक ताणें म्हाका आसरो दिल्लो. दुखां घोटुल्लें मोन म्हजें दुखुल्ल्यांक दिता त्राण. अस्कत जीवस आज पिरगोंच्या जिवाक फुंकता प्राण. दुखां घोटुल्लें मोन म्हजें दुखुल्ल्यांक दिता त्राण. अस्कत जीवस आज पिरगोंच्या जिवाक फुंकता प्राण. हावणे ना कित्याक येवन गेली ती घडी दुखाची. कंतीक सांडून चिंता हांव. हावणे ना कित्याक येवन गेली ती दुखाची घडी. कंतीक सांडून चिंता हांव. निमाणें उमाळून आयलें एक चिंतप संपें. जिणी म्हळ्यार सर्व स्विकार करचें. जिणी म्हळ्यार सर्व स्विकार करचें. ಧನ್ಯವಾದ. ತಬ್ಬಲಿ ಯುವಕ ತನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮೇಲೇರಿ ಬರುವಷ್ಟರಲ್ಲಿ ಆತ ತಾನು ಅನುಭವಿಸಿದ ನೋವು ಮತ್ತು ಸವಾಲುಗಳು ಹಾಗೂ ತನ್ನ ಯಶಸ್ಸಿನ ಜೀವನಕ್ಕೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ನೀಡಿದ ಆಸರೆ ನೀಡಿದ ವ್ಯಕ್ತಿಯ ಬಗ್ಗೆ ಆತನ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿಯಾದಂತಹ ಧನ್ಯವಾದ ಸಮರ್ಪಣಾ ಭಾವ ಇರುತ್ತೆ. ಅದೆಲ್ಲವನ್ನು ಒಳಗೊಂಡಂತಹ ಗುಚ್ಛವೇ ನನ್ನ ಈ ಇದೆಂದು ಕರಾಮತ್ ಬ್ಯಾರಿ ಭಾಷೆಯ ಕವನ. ಅದೆಂದು ಗಳಿಗೆಮ ಚಿಮ್ಮೆಡೆ ಬೆಳ್ಚತ್ತಿಗೆ ಬನ್ನೆ. ಅದೆಂದು ಗಳಿಗೆಮ ಬೆಳ್ಚತ್ತೆ ಚಿಮ್ಮೆಗೆ ಪೋಯ. ಚಿಮ್ಮೆಲೆ ಪೆತ್ತಿಟ್ಟು ಬೆಳ್ಚತ್ತಿಗೆ ಬಂದೆ. ನಂಡೆ ತಪ್ಪು ಇಲ್ಲೆಂಗು ನಾನು ಪೆಡ್ಚೆ ಬಡತನ ಚೊಲ್ಲುಡೆ ಚುಳಿಲು. ಬೇಂಗಿಟ್ಟು ತಿಂಡೆ ಕೊರೆ ನೊಂಬಲ. ಅದೆಂದು ಗಳಿಗೆಮ ನೊಂಬಲ ಉಂಡೆ ಮನಸ್ಸಿಗೆ ಕಿಟ್ಟಿತ್ತು ಸಾಂತ್ವನ. ಬೀಂಗೋ ಇನ್ನೆ ಕೈಡೆ ಪಿಡಿಚಿತ್ತು ಅಯಾಲು. ಚೋರು ಕಾಣಾತು ತಡಿಕೆ ತಂತು ಅಯಾಲು ಚೋರು. ಅಬ್ಬ ಉಮ್ಮ ಇಲ್ಲಾತು ಈ ಜೀಮತ್ಗೆ ತಂತು ಪಿರ್ಸ. ಅಪ್ಪ ನಾನು ವಿನ್ನಾಯ ಕೀಲಾಕಿಟ್ಟು ನೋಕಿಯಂಗಲೇ ನಡುಲು. ಬೇಂಗ್ಯವು ತಡಿ ಇಪ್ಪ ನೈಚೊಂಟುಂಡು. ಬೇಂಗ್ಯವು ತಡಿ ಇಪ್ಪ ಬೇರಾಲ್ಗ ಕೊಡ್ತೊಂಟುಂಡು ಚೋರು. ನಕ್ಕು ಗೊಂತಿಲ್ಲ ಅಯ್ಯಲ 6 ನಕ್ಕು ಗೊಂತಿಲ್ಲ ನಕ್ಕೆಂದಿಗೆ ಅಯ್ಯಲಿ ಪಿರ್ಸ ತಂತುಂಟು. ಅಯ್ಯಲೆ ತೇಡಿ ಉಂಟು ನಾನು ಪೋಯೆ ದೂರ. ಒರ್ಕ ಮನಸ್ಸು ಯೋಚನೆ ಹಾಕಿಡು. ಒರ್ಕೊರ್ಕ ಮನಸ್ಸು ನಂಡೆ ಯೋಚನೆ ಹಾಕಿಡು. ನಂಡೆ ಲೈಫ್ಲು ಆರಾಯಿಂಗ್ ಹಾಕ್ಯಾರ ಕರಾಮತ್. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು.